यलया खोनाय् च्वंगु क्वचाय् धुंकूपिं ज्येष्ठ नागरिकयात बृहत् सम्मानया ज्याझ्वः जूगु दु। खोना जनस्वयंसेवा समितिया ग्वसालय् आइतबाः खोनाया श्री रुद्रायणी देगःया लिक्क दुगु ख्यलय् ज्याझ्वः जूगु खः। ज्याझ्वलय् 158म्ह जंक्व क्वचाय् धुंकूपिं ज्येष्ठ नागरिकयात दोसल्ला न्यय्काः सम्मान याःगु खः। ज्याझ्वलय् प्रतिनिधि सभाया दुजः डाक्टर तोसिमा कार्की, यल महानगरपालिकाया उपप्रमुख मञ्जली शाक्य बज्राचार्य, वडा ल्याः 21या वडा अध्यक्ष रविन्द्र महर्जन लगायतं नवानादीगु खः। ज्येष्ठ नागरिक भन्दै गर्दा हाम्रा प्रिय आदरणीय आमा बुवा हजुरहरूलाई सधैँ नमन छ। हजुरहरूले जिन्दगीभर भोग्नुभएका दुःख, व्यथा, सङ्घर्षहरू, अनुभवहरू सधैँ हाम्रो लागि शिक्षा भइरहन्छ भन्न चाहन्छु र तपाईँहरूको आशीर्वाद सदा सर्वदा रहिरहोस्। हजुरहरूलाई अझै अर्को 100 वर्षसम्म यसरी मैले सम्मान गर्न र हजुरहरूमा सधैँ मैले आफ्नो प्रेम, सद्भाव, सत्कार र आदर टक्र्याउन पाइरहँ, अझै 100 वर्ष बाँचिराख्नुहोस् भन्न चाहन्छु। जिं दकलय् न्हापां ला खोकना जनस्वयंसेवा समितियात यक्व यक्व बधाई धकाः धयाच्वना, बधाई व सुभाय् धयाच्वना वय्कःपिन्त, छाय्धाःसा थुलि मास दे ब्वना, अले चाहिँ मां बाःपिन्त सकसिनं हनेमाः धकाः चाहिँ थ्व च्वके हयाः, थ्व चाहिँ क्यनेगु, थ्व सम्मान यायेगु ज्याझ्वः जक मखु, थ्व धइगु चाहिँ हरेकसिया नुगलय् चाहिँ थःगु छेँय् च्वंपिं मां बाःपिं, बाज्यापिं, अले चाहिँ बज्यैपिन्त नं हने सय्‌की, माया याये सय्‌की, वय्‌कःपिन्त चाहिँ सम्मान याये सय्‌की धइगु नं छगू चाहिँ पहिचान नं थ्व कार्यक्रमं बियाच्वंगु थें जिं ताय्‌का। व कारणं नं थ्व समितिया आयोजकत जिं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। झीगु संस्कृति न्ह्याकेत, झीगु रहनसहन, रीतिरिवाज, झीगु जीवन थ्व थें न्ह्याकेत गुकथं मांबौपिन्सं दुःख कष्ट यानाः थःपिनि सन्तानतय्‌त माया दयाः ल्यंका वइ। व थें तुं छिकपिन्सं नं व हे कथं झीगु जन्म कार्यनासें आःतक नं छिकपिन्सं थ्व देय्‌या लागि गुकथं ग्वाहालि यानादिल, थ्व फुक्कं च्वछाये बहःगु खँ खः। अय्‌जुयाः छिकपिन्त हनेगु ज्या जुल। छिकपिं न्ह्यःने, छिकपिं सकसितं नं न्ह्यःने ब्वयेगु ज्या जुल। व झी सकसिया लागि नं तःधंगु ज्या खः। बृहत् सम्मान ज्याझ्वः खोना जनस्वयंसेवा समितिया 10क्वःगु बुदिंया झ्वलय् जूगु खःसा सहयोगी नेपाल संस्थां ज्याझ्वःयात ग्वाहालि याःगु खः।